ये है कि सिलसिला नात खानी और सिलसिला तकारीर जारी है, और चूँकि हम इत्तेफाक से मौला मुर्तज़ा की औलाद में से हैं, लोग समझते हैं शायद उनकी औलाद होने की वजह से धड़े की बातें करते हैं। नहीं, हम नबी पाक अलैहिस्सलाम का गदा मुबारक जो है ना, जिसका नाम याफूर है, याफूर के माने होते हिरन। पहले उसका नाम अबू यजीद था, ज़ू नफ़रा, ये नाम मुझे पसंद नहीं, नाम बदला था। हम उसकी भी ताज़ीम करते हैं क्योंकि ईमान इसी में है। तकमीलुल ईमान इल्म अकीदा की किताब है जो शाह अब्दुल हक मुहद्दिस देहलवी रहमतुल्लाह ने पर्शियन ज़ुबान में लिखी है। उसके अंदर बताया कि नबी पाक अलैहिस्सलाम के शहर के कांटों का भी जो ताल्लुक़ है ना, सरकार के हुकूक नबूवत से है। अगर मदीना तैयबा के कांटों का भी वो एहतराम न कर सके, उसका ईमान सलामत नहीं है। सरकार के सहाबा, ताबीन, अतबाए ताबीन हमारे सरों के ताज, हजूर की आले बैत, हजूर के अज़वाज मुतहरात और हजूर की आज तक पैदा होने वाली औलाद हमारे सरों की ताज है। हजूर के हर ताल्लुक, हर निस्बत, हर वास्ते का एहतराम ज़रूरियात दीन में से है। और ये एक बड़ी अजीब व गरीब बात है, अगर कोई हज़रत सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु का मिसाल के तौर पर नाम ले लेता है, मैं उससे अज़ुर्दा हो जाऊं, ये अलामत इस बात की होगी कि मेरे सीने में ईमान सलामत नहीं है। जिसका ईमान सलामत है उसको सरकार के दोस्तों का जिक्र से क्या तकलीफ है। तो हजूर की आले बैत सहाबा भी हैं और आले बैत भी हैं, उनके जिक्र से अगर उसको तकलीफ पहुंचती तो क्यों पहुंचती है। हजरत इमाम इब्न मक्की रहमतुल्लाह ने शिया के रद में किताब लिखी जिसका नाम है स्वाए के मोर का। वो को आले बैत की तारीफ में लिखने का प्रोग्राम नहीं है। सलीम जहांगीर की जो बेगम थी ना, नूर जहान, ये अकीदे में शिया औरत थी। ये झूठे मजहब इत्तेफाक देखें, औरतों की मार्फत आते जाते रहे हैं। हाँ, ये झूठे मजहबों की अलामतें हैं। आज भी जितने झूठे मजहब हैं औरतों के जरिए से फैल रहे हैं। तो उसने चाहा कि मेरी बेगम भी नाराज न हो और शिया मजहब का रद्द भी हो जाए। मुगल बदअमल जरूर हो गए थे, बदअकीदा नहीं थे, ये बाद में बदअकीदगियाँ वगैरह उनमें आई हैं। तो उसने हज़रत इमाम इब्न मक्की रहमतुल्लाह की बारगाह में दरख्वास्त की कि आप इस वक्त इमाम हरम हैं और पूरा हिंदुस्तान आपका शागिर्द है, पूरा शर्कुल औसत आपका शागिर्द है, आप शिया की तरदीद में किताब लिखें। तो शिया की तरदीद में लिखी हुई किताब है जिसके अंदर उन आयात पर बहस है जो बराह रास्त 313 आयात जनाब हैदर करार की शान में कुरान मजीद के अंदर मौजूद है, लेकिन चंद आयात पर गुफ्तगू की है। अब मैं बात करूं तो चूंकि उनके औलाद में समझते हैं उनके धड़े की बात करता है, नहीं, मैं नबी पाक अलैहिस्सलाम के जानवरों का भी धड़ेदार हूं, मैं सरकार के शहर की मट्टी का भी धड़ेदार हूं। और ये सिर्फ अकेला मैं नहीं, जिसको ईमान की जरूरत होगी भी यही काम करेगा। और हजरत नबी करीम रऊफ़ुर रहीम सल्लल्लाहु ताला अलैहि व आलिहि वसल्लम की ज़ात पाक बजाय खुद एक अजीब मकाम रखते हैं सफ़े अंबिया में, लेकिन उनकी आलों में, उनके अज़वाज में, उनके सहाबा में, उनकी उम्मतों में, उनकी ज़ुबानों में, उनका दीन अदियान में और उनकी तहजीबों में सियादत और क़यादत रखती है। ये किसी की गलत फहमी है कि किसी का नाम ले तो वो नाराज हो जाता है। नहीं, ईमान की अगर जरूरत है ना, सरकार के हर ताल्लुक और हर वास्ते का एहतराम करो। उन्होंने वो आयतें लिखी हैं और ये उन्होंने भी बताया कि 313 आयात कुरान मजीद की हजरत मौला मुर्तज़ा की शान में नाज़िल हुई हैं। और हजरत इमाम सयूती रहमतुल्लाह ने जहाँ हैदर करार का जिक्र किया, पहले पेज पे टाइटल पे उन्होंने लिखा है हजरत इमाम अहमद बिन हंबल का कोटेशन कि मा जा फी अहद मिन सहाबते मिन अल फदाइल मा जा फी अली रज़ियल्लाहु तआला अन्हु, कि इतने फजाइल सहाबा में से किसी के भी नहीं आए जितने जनाब हैदर करार किया है। लिखने वाला कौन है? इमाम सयूती, जो हजरत सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु अन्हु की औलाद में से है। और किसका हवाला दे रहा है? इमाम अहमद बिन हंबल का। वो जो खल्के कुरान का बहाना था, असल में यजीद को उम्मत में पहला लानत के लफ्ज़ से भरमला कहने वाला वही पहले इमाम अहमद हंबल हैं। तकमील ईमान के अंदर इसका जिक्र किया हज़रत शाह अब्दुल हक साहब रहमतुल्लाह अलैह ने, किन किन लोगों ने यजीद को नाम लेके लानत की है। नाम लेके लानत करना ये कुफ़ार के खसाइस में से है, नहीं तो लानतुल्लाह अलल काज़िबीन, लानतुल्लाह अलल मुनाफिकीन, ये जुमला एक इजमाली तौर पर आप कह दें, लेकिन नाम लेकर सिर्फ कुफार के लिए लानत आई है। और हजरत इमाम अहमद खम्मर पहला आदमी है जिस आदमी ने भर सरे मैदान
اور حقائق کی روشنی میں یزید کو لعنت کہہ کے پکارا ہے۔ تو وہ عباسی یہ سمجھتے تھے کہ جس وجہ سے یزید کو لعنت کی جا رہی ہے وہ وجہ ہم میں کروڑ مرتبہ پائی گئی ہے، اگر ایک مرتبہ وہ لعنت کا حقدار ہے تو کروڑ مرتبہ لعنت کے ہم حقدار ہیں، بہتر یہ اس کو کسی نہ کسی بہانے سے صفایا کیا جائے۔ یہ قصہ تھا اصل میں۔ اور امام ابن حجر مکی رحمۃ اللہ نے ان آیات پر بحث کرتے ہوئے ایک قرآن مجید کی تفسیر میں اس مقام پر لکھا وَقِفُوهُمْ إِنَّهُمْ مَسْئُولُونَ وَقِفُوهُمْ إِنَّهُمْ مَسْئُولُونَ۔ ابھی انہوں نے کہا کہ خوضے کو اثر دھکے دے کے ہٹا دیں گے تو ایسا سمجھا جاتا ہے کہ مفتی صاحب اپنی مرضی سے یہ کہہ رہے ہیں یا حضرت امام حسن اپنی اتھارٹی سے کہہ رہے ہیں۔ اس جگہ لکھا ہے وَقِفُوهُمْ إِنَّهُمْ مَسْئُولُونَ، حساب کتاب ہو گیا ہے، سب قصے سارے مکمل ہو گئے، امیگریشن نے اس کو ووچر دے دیا کہ جاؤ، لیکن جنت کے جب دروازے پر کہا وَقِفُوهُمْ إِنَّهُمْ مَسْئُولُونَ، ان کو روکو، ان سے ایک بات کرنی ہے۔ اس جگہ امام حضرت مکی نے لکھا وَهُمْ مَسْئُولُونَ عَنْ حُبِّ عَلِيٍّ، اس جگہ پوچھا جائے گا محبت علی میں کیسا تھا، اگر علی کا بغض رکھتا تھا تو واپس چلے جا، تیری جنت میں کوئی گنجائش نہیں۔ یہ میں نے نہیں لکھا، اور جس آدمی نے لکھا شیعہ کے تردید کی غرض سے لکھا ہے، اس آدمی نے کوئی فضائل اہل بیت پر کتاب نہیں لکھی، اس آدمی نے صدیق اکبر رضی اللہ عنہ کی خلافت، فاروق اعظم رضی اللہ عنہ کی خلافت، عثمان غنی رضی اللہ عنہ کی خلافت، ان کے منکرین پر جس قدر مذمت کے پتھر برسائے جا سکتے تھے نہایت دیانتداری اور اخلاص سے برسائے ہیں، لیکن جہاں انصاف کی بات کرنی آئی انہوں نے اہل بیت کے فضائل ہیں مستقلاً بیان کیے ہیں، وہ آیات ترتیب بار ذکر کیے ہیں، ان کے اندر بیان کیا ہے، کہا سب کام ہو گئے ہیں، روکو، اب ان سے پوچھا نمازیں پوری نکل آئی ہیں، روزے پورے نکل آئے ہیں، حج پورے نکل آئے، زکاتیں پوری نکل آئی ہیں، اب ان سے پوچھو حب علی بھی رکھتے کہ نہیں؟ معلومہ حب علی کے بغیر جنت کا داخلہ ممنوع ہے۔ تو حضرت حیدر کرار کے سامنے صدیق اکبر، فاروق اعظم رضی اللہ عنہ کا ذکر کیا گیا، یعنی ہمیں حضرت حیدر کرار کا مذہب بھی سمجھنا ہے، آپ کے فضائل بھی سمجھنا ہے، آپ کا مذہب بھی سمجھنا ہے۔ مذہب آپ کا یہ ہے، آپ نے ان کے پیچھے نماز پڑھی ہے، اور جتنا زمانہ یہ تینوں خلفاء رہے ہیں ہر زمانے میں ان کے پیچھے نمازیں پڑھتے رہے۔ ایک مرتبہ مجھ سے کوئی سوال کرتا ہے، کہتا ہے کہ آپ کے پاس ان کی خلافت کی سب سے بڑی دلیل کون سی ہے؟ میں نے کہا سب سے بڑی دلیل میرے نزدیک مولا مرتضیٰ کو ان کے پیچھے نماز پڑھنا ہے۔ مذہباً وہ آدمی شیعہ تھا، اور ابھی بدقسمتی اس کی بھی کہ وہ ریل میں ملاقات ہوگی، نہ بھاگنے کے قابل وہ ہے نہ بھاگنے کے قابل میں ہوں۔ اب میرا جی چاہیے بات چھوڑو، میں جوان آدمی تھا، کتابیں تازہ تازہ پڑھی تھی، میں نے کہا میرے نزدیک سب سے بڑی دلیل حضرت حیدر کرار کا ان کے پیچھے نمازیں پڑھتا۔ کہا نمازیں تو پڑھی جا سکتی ہیں، میں نے کہا دو طرح سے پڑھی جا سکتی ہیں، یا منافقانہ یا مخلصانہ، کون سی پڑھی ہے؟ جس کو انہوں نے اپنا امام سمجھا میں ان کو اپنا امام سمجھتا ہوں۔ جناب حیدر کرار کا جو ساتھ ہے جناب صدیق اکبر کے ساتھ، کوئی بھی علی کا ماننے والا ہوگا اس کو صدیق اکبر پر ایمان لانا۔ علماء عقائد نے ان کو کافر نہیں کہا، یہ بڑی انوکھی بات ہے۔ علی کو کافر کہتے رہے مگر ان کو کافر نہیں کہا، فراق دلی کا یہ عالم ہے۔